ભક્તની આવી કૃતિથી શ્રી ગુસાઈજી તેમને વશ થઈ જાય છે. અને ભાવ સિંધુમાં પણ दोई भाई कुंभारનો પ્રસંગ છે કે કેવી રીતે શ્રી ગુસાઈજી તેમને વશ થયા. सो उनने एक बै रवा में आँच लगाई, तामें भीतर सब भाजन धरे। तामें બલૈયાને अपने बच्चा धरी दिए। ता समय बड़ो भाई कछु कार्यार्थ गयो हतो, छोटे भाई आँच लगावे में हतो। बलैया आई और आई के बाहिर बाहिर डोले पुकारे, तब बड़ो दुख भयो। मन में कहवे लाग्यो, अब कहा करूँ? तब श्री गुसाई जी को ध्यान करी, बिनती करी, राज, या समय आप बचाओ तो बचे। ऐसे कही आपकी आनी अग्नि को दिखाई, जो तोको श्री गुसाई जी की आनी है, बच्चा के पास मती जइयो। बड़ो भाई आयो, वाने सब बात कही। सुनी बड़े भाई ने खेद कियो, इतनी बात के ताईं तैने बड़ो श्रम करवायो। अवा की अग्नि शीतल भई, माटी के भाजन ऐसे पके जैसे तांबा के हो। सो तीसरी तह काची निकसी, वहां आँच को धुआं परस न भयो। बिल्ली के बच्चा ज्यों के त्यों है। बिल्ली आई, तीनों को मोड़े में लेके भाज गई। दोनों भाई को बड़ो खेद भयो। सो गाम के वैष्णव को बुलाई के कही, हम तो श्री गोकुल जाए है और घर की वस्तु भाव माटी के भाजन दाम करी श्री गोकुल में श्री गुसाई जी के पास भेजी दीजो। श्री गोकुल आए, श्री गुसाई जी के चरणारविंद में साष्टांग दंडवत करी, श्रीफल दो भाई ने भेंट करी। आप करुणा दृष्टि सो दर्शन दिए, तीनों ताप निवृत्त भये। श्री गुसाई जी आज्ञा किए, अब तुम अवा की जीविका मत करो, या में हत्या बहुत है। पाछे श्री मथुरा जी आए, उहाँ अन्न की मजूरी करवे लगे। सवारे 3 बजे जागे, देह कृत्य करी, आपके चरण परस करी, घर में नावे। श्री ठाकुर जी को पहुंची, महाप्रसाद लेई, 9 बजे मथुरा जी जाए पहुंचे। अन्न उठावे की मजूरी करे, नित्य 8-10 आना कमावे। फेरी 4 बजे चली, 5 बजे श्री गोकुल आए, घर में नाए। श्री ठाकुर जी सो पहुंची, आपके वचनामृत कथा सुनवे जाए। सो या रीति सो निर्वाह करे और मजूरी को द्रव्य महीना में जोरे, तामें तीन विभाग करे। एक तो श्री गुसाई जी के चरणारविंद में धरे, दूसरे भाग सो आपके घर में निर्वाह करे और तीसरे में वैष्णवन की सेवा टहल करे। दो भाई वैष्णव की कटोरी में जाए, एक भाई भगवत वार्ता करे और दूसरो अगल बगल के वैष्णव की पथारी में द्रव्य धरी आए। यह सब बात वैष्णव ने श्री गुसाई जी सो जनाई। जो या रीत सो यह गोकुलवास करे है, यह सुनी श्री गुसाई जी को हृदय भरी आयो। दोनों भाई को बुलाए और आपने कही, मैं तुम पर बहुत प्रसन्न हूँ। आपने करुणा भरे वचनामृत सो आज्ञा करी, जो तुम पर प्रसन्न सो हमारे दास। ऐसो महान फल दो भाईन को दियो और कही, तुम याही रीत सो गोकुलवास करो। તો ભક્તની કૃતિથી શ્રી ગુસાઈજી તેમને વશ થઈ જાય છે અને આ જ તેમનું નામ છે ભક્ત કૃતે વશાય નમઃ। श्री गुसाईजी परम दयाल की जय।